जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। ओके। संगवारी हो, आज मैं ह आ रहे हूँ एदे घूमे बर। अच्छा। और ये दे ममा मन के साइकिल में, मतलब धन्नो नंबर 2 में। अइसने गांव एरिया त कुछ करना तो है नहीं, दिन भर टाइम पास करना है बस। तो ओकरे सेती मैं आ गया सीधा घूमे बर। ये देती मस्त एकदम प्यारा प्यारा खेत मन है और हवा तको मस्त चलत है। और एती खेतेच खेत है, जंगल के सवाल तको नहीं। अच्छा। अउ संगवारी हो, मैं ह अभी जात हूँ एकदम मस्त वाले जगह, मतलब एकदम मस्त नदी ही यहाँ पास में एक ठो। अच्छा। पऊ वाला नाला करके, नाला है छोटे, ज़्यादा बड़े नदी तको नहीं बोल सकन। तो उहें जात रहे हैं, तो चलो आप मन ल तको लेगथन। अरे कहना क्या चाहते हो? तो चलो संगवारी हो, फटाफट से चलथन नदी। संगवारी हो, ए दे देखत होही मोर मस्त पुलिया, त मैं सोचे मोर मस्त बड़े जन नदी होही बोल के, लेकिन देखो नानी चुक एकदम नानी चुक छोटे से नाला असन। गजब बेइज्जती है। तो मैं सोचा एकदम बड़े जन नदी होही के, लेकिन नहीं रहिस हे। अब शायद आगे मिलही हमन ला नदी बड़े वाले। अच्छा। तो चलो थोड़ा सा अउ आगे जाए के कोशिश करथन। अउ ये देखे का कंपनी नहीं पता, पुल पुल रखा है, मतलब इसे पाइप पाइप गोला गोला, तो कोनो पुल वुल होही। तो चलो चलथन अउ थोड़े से आगे। चलो भाई। ए दे संगवारी हो, इहाँ बनत हे बड़े जन दे पुलिया। ए दे, त मोला लगथे कि मैं जे नदी के तलाश करत रहेंव, ओह इही हरे। जे बात। चलो जाके देखथन। चल, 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 चल। वाओ। संगवारी हो, ये सिटी एरिया है ना, ओकरे सेती एती ट्रक मन चलत हे। पुराना पुलिया रहिस, ओती ट्रक चलत हे। एदे बड़े वाले पुलिया बनत हे, अउ वो दे नदी। त मोला जाना है ओती नीचे में। हाँ तो? त ओकरे सेती मैं रास्ता खोजे बर एदे इहाँ आ रहे हूँ। त इहाँ तो रास्ता नहीं है, काबर कि एदे गड्ढा है। तो चलो ओती जुगाड़ लगा के देखथन, जाए के कुछ मिल जाए त। का बताओं गा, टेंशन, भारी टेंशन। Oh my God! क्या कर रहा है यार तू? Sorry, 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 sorry. तो संगवारी हो, ए देखो नदी। मुझे तो पता ही नहीं था। आखिरकार पहुंचा डरे मैं नदी ला। एती पुलिया वाले काम चलत हे मस्त। ए बड़े पुलिया अउ छोटे पुलिया ला अभी भी आना जाना होथे। बड़े पुलिया में काम चलत हे। अच्छा। अउ पूरा एती है नदी मस्त। चलो आप मन ल अच्छे से दिखाते हैं। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। मस्त है यार। तो संगवारी हो, ए दे देखो। ये क्या है? रुको, सीधा करके दिखात हूँ। अच्छा। देखे हो नहीं, का गाँव हरे? जंजगिरी। मतलब एला काबर दिखावत हूँ, काबर कि ये नदी है ना, हमर गाँव में नहीं है, ये है जंजगिरी नाला हरे, मतलब जंजगिरी के तीर में है। चल झूठा। हमर गाँव दूसरा गाँव आ गे मैं घूमत घामत। ठीक है, समझ गया। काबर कि एती गाँव मन एकदम पास पास रहिथे, ज़्यादा दूरी हम रहा नहीं, तो ओकरे सेती मैं हा ए गाँव ले ओ गाँव, ए गाँव ले ओ गाँव घूमत रहिथों। अच्छा। तो चलो अब चलथन वापिस से अपन गाँव, मतलब घर। तो संगवारी हो, मैं हा घर पहुंच गया। तो क्या नाचूं मैं? वही दे, वही छत में जे मेर मैं रोज खड़े रहिथों, वही मेर मैं हा पहुंच गया हूँ। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग मैं यहीं पर खत्म करता हूँ। चलो भाई। अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। बाय बाय, टाटा। मजा आया।